एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में कुणाल श्रीवत्स। गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज राज्यसभा च आखेआ ऐ जे एनडीए सरकार दे कार्यकाल दरान जम्मू कश्मीर च आतंकवाद करी होई दियें मौतें च 70% दी कमी दर्ज कीती गेई ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ ऐ जे सरकार मुबारक मंडी आह्ले मैह्ल सनें जम्मू कश्मीर दियें म्हत्तवपूर्ण विरासती थाह्रें दी परानी शान परतियै ब्हाल करने लेई वचनें बज्झी दी ऐ। जम्मू कश्मीर हाई कोर्ट ने विधानसभा च पंज विधायकें गी नामजद करने दे लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे अख्तियारें गी चुनौती देने आह्ली जनहित याचिका पर खीरी सुनवाई लेई 30 अप्रैल दी तरीक मुकर्रर कीती ऐ। केंद्र सरकार आसेआ जम्मू कश्मीर च 41,735 करोड़ रपें दी लागत कन्नै राश्ट्री जरनैली शिड़कें सरबंधी 47 परियोजनाएं दा निर्माण करोआया जा'रदा ऐ ते जम्मू कश्मीर ते लद्दाख केंद्र शासित प्रदेशें गी जरनैली शिड़कें दे रक्ख-रखाऽ लेई माली ब'रे 2024-25 दरान 81 करोड़ रपेऽ बागुजार होए न। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। गृहमंत्री अमित शाह होरें दफा 370 हटने दे बाद जम्मू कश्मीर च आई दियें सकारात्मक तब्दीलियें उप्पर अज्ज लोऽ पाई। गृह मंत्रालय दे कम्मै काजै बारै राज्यसभा च जारी चर्चा दा परता दिंदे होई गृहमंत्री होरें दस्सेआ जे एनडीए सरकार दे कार्यकाल दरान जम्मू कश्मीर च आतंकवाद करी होई दियें मौतें च 70% दी कमी दर्ज कीती गेई ऐ ते एह्दे कन्नो-कन्नी हिंसा ते गड़बड़ियें च बी खरी मती कमी आई ऐ। श्री शाह होरें गलाया जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आतंकवाद गी बिंद बी बर्दाश्त नेईं करने दी नीति अपनाई दी ऐ ते एह्दी बदौलत खित्ते च सुरक्षा स्थिति च सुधार दे कन्नो-कन्नी रमानदारी बी ब्हाल होई ऐ। इस बारै बोलदे होई गृहमंत्री होरें आखेआ। नरेंद्र मोदी जी के आने के बाद आतंकवाद के खिलाफ जीरो टॉलरेंस की नीति प्रधानमंत्री जी ने। मोदी जी के आने के बाद उरी और पुलवामा में हमला हुआ। 10 ही दिन में पाकिस्तान के घर में घुसकर सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक कर कर जवाब दिया। गृहमंत्री होरें जम्मू कश्मीर च होए दे म्हत्तवपूर्ण विकास कम्में पर बी लोऽ पाई। रास पूंजी बारै बोलदे होई उनें आखेआ जे खित्ते च बड़ा मता निवेश होआ ऐ, जिन्नै आर्थिक विकास ते रोजगार दे खेतर च योगदान दिंदे होई समूलचे खित्ते दी समाजी आर्थिक दशा च सुधार आह्नेआ ऐ। उनें आखेआ। एकदम आकर्षक औद्योगिक नीति लाकर आज कई सालों के बाद कश्मीर में इन्वेस्टमेंट का माहौल खड़ा हुआ है। 12,000 करोड़ का इन्वेस्टमेंट जमीन पर उतरा है और 1,10,000 करोड़ के एमओयू अभी क्रियान्वयन हैं। पूरे 70 साल में मान्यवर 14,000 करोड़ का इन्वेस्टमेंट आया था। ये 10 साल में 12,000 करोड़ के इन्वेस्टमेंट का उत्पादन शुरू हो गृहमंत्री होरें जम्मू कश्मीर च होए दे म्हत्तवपूर्ण समाजी ते सियासी सुधारें पर बी लोऽ पाई। श्री शाह होरें डोगरी, हिंदी ते उर्दू गी सरकारी भाशाएं दे तौर पर मानता देने सनै महिलाएं, दलितें, जनजातियें ते बच्चें दे अधिकारें दी राक्खी हिफाजत लेई राश्ट्री कनूनें दी अमलावरी दा बी जिक्र कीता। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ। सबसे पहले डोगरी, हिंदी और उर्दू को राज्य की भाषा का स्टेटस दिया गया। दुनिया के कई लोग उसको इंजीनियरिंग एडवेंचर मानते हैं। ऐसे इंफ्रास्ट्रक्चर के काम भी जम्मू कश्मीर में। 8.75 किलोमीटर की बनिहाल सुरंग बनी। विश्व का सबसे बड़ा रेल ब्रिज चिनाब नदी पर जम्मू कश्मीर में बना। रेल नेटवर्क को उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक से घाटी तक पहुंचाया गया। जोजिला सुरंग, जेड मोड़ सुरंग और मजबूती से हमारे इंफ्रास्ट्रक्चर को मजबूत करेगी। जम्मू के लिए सेमी रिंग रोड बनाया। अखनूर पुंछ सड़क निर्माणाधीन है। जी20 की बैठक में दुनिया भर के डिप्लोमेट्स वहां शांति से गए। कश्मीर की संस्कृति, संगीत, खाना, कश्मीर की खूबसूरती को एंजॉय कर कर वो अपने अपने देश में वापिस। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे विरासत दी परतियै ब्हाली संरक्षण शा बी मती अहमियत रखदी ऐ। उनें आखेआ जे एह् परंपराएं च नमीं जान भरने, पंछान गी सुरक्षा देने ते एह् निश्चित करदी ऐ जे सांस्कृतिक विरासत गी औने आह्ली पीढ़ियें आस्तै कायम रक्खेआ जाग। उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे मुबारक मंडी छड़ा इक मैह्ल गै नेईं, सगुआं एह् जम्मू दे दिलै दी धड़कन ऐ। उनें आखेआ जे मुबारक मंडी दी परतियै ब्हाली च भामें चिर लग्गा करदा ऐ, पर सरकार एह्दी परानी शान पंछान गी परतियै ब्हाल करने आस्तै वचनबद्ध ऐ। इस मौके पर बोलदे होई मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ। कल्चर के हिसाब से अपना कल्चर बचाना जो है, ये हमारी सबसे बड़ी, एक बहुत बड़ी जिम्मेदारी है, क्योंकि ये विरासत में मिला है मुबारक मंडी का। और हमारी कोशिश ये रहेगी कि इसको हम कंप्लीट करें, क्योंकि वाकई ये हमारा एक सिंबल है, न सिर्फ जम्मू शहर का बल्कि जम्मू कश्मीर का, ये हमारी हिस्ट्री का एक सिंबल है। और इसके लिए अगले साल जो 100 करोड़ रुपए रखे गए हैं, कोशिश की जाएगी कि अगले 3 साल के अंदर अंदर, मतलब इस हुकूमत के टर्म के अंदर, हम मुबारक मंडी का सारा काम जो है उसको कंप्लीट कर लेंगे। जम्मू कश्मीर हाई कोर्ट नै प्रदेश दी विधानसभा च पंज विधायकें गी नामज़द करने दे लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे अख्तियारें गी चुनौती देने आह्ली जनहित याचिका पर खीरी सुनवाई लेई 30 अप्रैल दी तरीक मुकर्रर कीती ऐ। साबका एमएलसी ते जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी दे मुक्ख प्रवक्ता एडवोकेट रविंदर शर्मा हुंदे आसेआ दायर कीती गेदी इस जनहित याचिका च जम्मू कश्मीर दे परतियै गठन सरबंधी कनून 2019 तैह्त इनें नामज़दगियें दी संवैधानिक वैधता गी लेइयै सोआल पुट्टे गेदे न। इस कनून दी संशोधित कीती गेदी दफा 15 दे तैह्त एलजी होर पंज मिंबरें गी विधानसभा लेई नामज़द करी सकदे न, जिंदे च द'ऊं महिलां, द'ऊं कश्मीरी पंडत ते इक पीओजेके यानी मकबूजा जम्मू कश्मीर दा बसनीक होग ते इंदे कश मतदान सनै ओकड़े सब्बै अख्तियार होङन जेह्ड़े होरनें विधायकें कश न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै कुणाल श्रीवत्स, पर पैह्ले एह् सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते डीटीएच पर बी सुनी सकदे ओ। शिड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्री मंत्रालय ने आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च 41,735 करोड़ रपें दी लागत आह्ली 810 किलोमीटर लम्मी जरनैली शिड़कें सरबंधी 47 परियोजनां एल्लै ज़ेरे तामीर न। जारी आंकड़े मुजब जम्मू कश्मीर ओकड़े महत्वपूर्ण खित्तें च शुमार ऐ जिनेंगी केंद्र सरकार दी जरनैली शिड़कें दे बाद्धे विस्तार आह्ली योजना दा सभनें शा मता लाह् हासल होंदा ऐ। जम्मू कश्मीर च जित्थें 2014 च राश्ट्री जरनैली शिड़कें सरबंधी नेटवर्क 91,287 किलोमीटर हा, उत्थें गै 2025 च एह् बधियै 1,46,204 किलोमीटर होई गेदा ऐ। सरकार दा मकसद संपर्क सरिस्ते च सुधार करना, बपार कारोबार च बाद्धा करना ते दूर दरेडे इलाकें तगर पूरे ब'रे पुज्ज यकीनी बनाना ऐ। भारत सरकारै माली ब'रे 2024-25 दरान जम्मू कश्मीर ते लद्दाख च राश्ट्री जरनैली शिड़कें दे रक्ख-रखाऽ लेई 81 करोड़ रपेऽ बागुजार कीते न। शिड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्री मंत्रालय आसेआ जारी कीते गेदे आंकड़े मुजब जम्मू कश्मीर गी राश्ट्री जरनैली शिड़क दे 96 किलोमीटर हिस्से पर लौह्की अवधि आह्ले रक्ख-रखाऽ मतल्लक ठेके लेई 34 करोड़ रपेऽ ते 28 किलोमीटर हिस्से पर कारकर्दगी आधारत रक्ख-रखाऽ ठेके लेई 37 करोड़ रपें दी रकम बागुजार कीती गेई ऐ। इस्सै चाल्ली लद्दाख गी लौह्की अवधि आह्ले रक्ख-रखाऽ ठेके तैह्त 6 किलोमीटर जरनैली शिड़क दे रक्ख-रखाऽ लेई 10 करोड़ रपेऽ दित्ते गे, जिसलै के कारकर्दगी आधारित रक्ख-रखाऽ ठेके तैह्त लद्दाख लेई इस ब'रे कोई प्रोजेक्ट मंजूर नेईं कीता गेआ। शहीद हवालदार राकेश कुमार हुंदा 17मां शहीदी दिवस अज्ज सांबा जिले दे उंदे जद्दी ग्रां दरुएं च मनाया गेआ। इस मौके पर सेना आसेआ गार्ड ऑफ आनर दित्ता गेआ ते परिवार दे सदस्यें, रिश्तेदारें, मकामी लोकें ते पुलस अधिकारियें आसेआ श्रद्धांजलि भेंट कीती गेई। गौरतलब ऐ जे शहीद राकेश कुमार होरें देश दी सुरक्षा खातर 21 मार्च 2009 गी कश्मीर घाटी दे कुपवाड़ा च अपना बलिदान दित्ता हा। उ'नेंगी उंदी बहादुरी लेई मरणोपरांत शौर्य चक्र कन्नै सम्मानित कीता गेआ हा। आकाशवाणी जम्मू कन्नै गल्ल करदे होई शहीद राकेश कुमार हुंदी घरैआह्ली ने आखेआ। 8 मार्च 2009 को घर से छुट्टी काट के गए थे और जाते ही 21 मार्च 2009 को इनकाउंटर हुआ था मिलिटेंटों के साथ कुपवाड़ा में और वहाँ पे इनकाउंटर करते करते शहीद हो गए। मरणोपरांत इनको शौर्य चक्र अवार्ड भी मिला था और हमें दुख भी बहुत है और हमें गर्व भी है। तो देश के लिए मतलब जान न्यौछावर करना बहुत गर्व की बात। नशा मुक्त भारत अभियान च युवाएं दी भागीदारी गी बढ़ावा देने आस्तै डोडा पुलस ने भद्रवाह दे पीजी कालेज ग्राउंड च इक फुटबाल टूर्नामेंट दा सरिस्ता कीता। टूर्नामेंट दे उद्घाटनी समारोह च सीनियर पुलस अफसर ते मन्ने परमन्ने दे मकामी लोक शामल होए। नशाखोरी बारै जागरूकता फैलाना ते नौजवानें दी खेड्डें च भागीदारी गी बधाना गै इस टूर्नामेंट दा अहम मकसद ऐ। एसएसपी डोडा संदीप मेहता ते एसपी भद्रवाह विनोद शर्मा होरें टूर्नामेंट दा उद्घाटन कीता। इस मौके पर बोलदे होई एसएसपी डोडा संदीप मेहता होरें आखेआ। फुटबॉल टूर्नामेंट का आगाज किया है, जो 3-4 दिन जो है यहाँ पे चलेगी, जिसमें आठ टीमें जो है वो पार्टिसिपेट कर रही हैं। नॉकआउट सिस्टम रहेगा। यूथ के लिए और बाकी पब्लिक के लिए मेरा यही मैसेज है, जितना हो सके पेरेंट्स अपने बच्चों को जो है वो स्पोर्ट्स एक्टिविटीज में जो है वो डालें और सोसाइटी को जो है वो ड्रग फ्री बनाएं। और कोई भी अगर इन्फॉर्मेशन को लगता है कि कोई इलीगल एक्टिविटी उनके एरिया में चल रही है, वो इमीडिएटली जो है पुलिस को इन्फॉर्म करें। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज राज्यसभा च आखेआ जे एनडीए सरकार दे कार्यकाल दरान जम्मू कश्मीर च आतंकवाद करियै होई दिएं मौतें च 70 फीसद दी कमी दर्ज कीती गेई ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे सरकार मुबारक मंडी आह्ले मैह्ल सनै जम्मू कश्मीर दिएं म्हत्तवपूर्ण विरासती थाह्रें दी परानी शान परतियै ब्हाल करने आस्तै वचनबद्ध ऐ। जम्मू कश्मीर हाई कोर्ट नै विधानसभा च पंज विधायकें गी नामजद करने दे एलजी हुंदे इख्तयारें गी चुनौती देने आह्ली जनहित याचिका पर खीरी सुनवाई लेई 30 अप्रैल दी तरीक मुकर्रर कीती ऐ ते केंद्र सरकार आसेआ जम्मू कश्मीर च 41,735 करोड़ रपें दी लागत कन्नै जरनैली शिड़कें सरबंधी 47 परियोजनाएं दा निर्माण करोआया जा'रदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।